ले बेटी, चार सूट तो तेरे सिमवा दिए, अर ये तीन बिना सिमे होगे। अर या बटेर दी पैंट बुशर्ट सै। हाँ माँ, ठीक सै, बतेरा हो गया। ठीक सै ना? हाँ, ठीक सै कती। तानिया, ले। हाँ भाभी। यो सूट तेरा सिमवा दिया मन्नै, और ये बटेऊ की पैंट बुशर्ट ये ले जा रखी। ठीक। आशु नै भी सिमवा दिया है। हाँ, देखिए माँ। ना पाट्या, और सुथरा सूट सै, वे तो महंगा था और भी। है आशु? ठीक सै ना माँ? ना, ठीक सै बेटी। मैं मेरा ल्याई थी घर तै, फिर मैं तानिया का सिमवा दूँ, जाओगी मैं खा। ठीक सै बेटी, न्यू क्या करै, बाहण बेटी नै लिया दिया, के बेरा कड़ै आडी आवै सै। और के, अरे और कमी बेशी रह जा तो बता दिए, माड़ा मन करके ना जाइए। ना भाभी, इसी कोई बात कोनी, तन्नै इतना कर दिया, वो भी बहुत सै। अर माड़ा मन करके भी क्यों जाओ थी? कै सूट तो हो गए इसके, न्यू लगा ले सात, अर एक आठ, अर एक नौ, अर एक यो 10। जमा राजी होके जाइए छोरी। ना ए माँ, छोरी तै बूझ लेणी चाहिए, के बेरा मन में के बात हो, और रोज रोज थोड़ी आवै है। या बात तो ठीक कहो बेटी। अर तानिया, एक सूट तेरे मामा का तै ल्याई थी जामनी रंग का, वो भी ले जाइए और राजी होके जाइए। उस पर तो मेरी नीत कसूती ए ना डिग री है, लेके जाऊंगी। ए, नीत डिगाण के पड़ोसियां का मांग के ल्याणा था, घरां ए था, कह दे रे तू। कोई बात ना माँ, दे दे इसनै, राजी रहेगी या। ए, देख ले, तेरे 11 सूट हो जाएंगे पूरे। अरे, के मीटिंग बिठा रखी है, छोरी जा थी तो सूट दिखाए सैं। जा सै। और? ठीक सै, बैठ दे इसकी। हे भगवान, देखे माँ। माँ के देखे? भाई सै। मजाक तो करया ए करै। तू चिड़्या ना कर इतनी, हाँ? तो बात तो इसी का है, देख क्यों करा के खड़े हुए हैं एकदम तै। और के, सुगली? हाँ, सुगली सूं मैं। हाँ रे, ब्याह दिए थे दिए, भी थारी न्यू चाली जा आपस में, हैं? और यार, रोज रोज थोड़ी थाओ हड़बाज कर। या बात भी सही कहो सै। के रखा है, ना होगी। तो जद अगले भेजेंगे, जद तो आऊंगी। हाँ, तेरे साथ सुधर कर बोलती तो होगी। मेरे तै तो किमे भी कोनी कहवै, बेचारी बहुत प्यार तै राखै मन्नै तो। इसकी मजाक करने की आदत सै तानिया, तन्नै तो बेरा है, बुरा ना मानिए। ना, बुरा क्या मानना है। या मेरा बहुत मारा करती। ये सारे बदले दिवाऊंगा मैं इसकी सासू नै। देख ले माँ इसके काम। मैं तो देखण लाग रही सूं। बातां में ना टालै, न्यू बता दे, इब मैं अपने सासरे जाऊं, मन्नै के देवेगा? हाँ, ये भी कसर रहेगी। काहे तो सूट बंधवा लिए तन्नै, अर पैंट शर्ट बंधवाई बैठी, रुपये तो मुट्ठी भरी बैठी। तो ये मेरी भाभी नै मेरी माँ नै दिए सैं, तेरी तो अलग ए बात सै, तू दे। मेरी न्यू कर, उधार कर ले। शुरू दिन तै उधार करता आया सै, कदे भी न्यू कोना कहवै ले तू ये पकड़ अपनी उधार। बेबे। मुंह दिखाइए तो कर पी ले जाता। दिखा दे। कौन ले रही? कसूता काम है भाई थारा तो। रोटी बना ले। ठीक सै, बना ले। ठीक सै। 1000 रुपये दिए थे आपने, 1000 रुपये दिए थे। ये मैं लेके जा रहा, मां तानिया ले ली। ये भाभी नै दिए मेरे तै, ठीक सै। ये तो कोई अपने हाथ देवे रे। कोई बात ना। तू इसका उधार खाते में लिखी जा, तेरे तो बधाए सैं किमे ना किमे। माँ न्यू बता, जब वो उधार खाते की पर्ची खूगी तो फिर के करूंगी? बाहण भाई पर्ची कदे ना खोया करै सै। तू न्यू करे, ये खाता वाली कापी चालू कर ले और उसमें लिखी जाया कर। यो ए लागै सै मन्नै, यो ए करणा पड़ेगा। आया मैं काट दे इसकी रांद, ना जांदी जांदी भी न्यू ही मांगती रहोगी। बड़ी माड़ी। अरे भाई, ठीक चली जाएगी। तू घणा बढ़िया नीत का और नै, तो इब काट के दे दे बाहर। दे दिए तेरी भाभी नै, इसनै दिए होंगे वे भी, बावली। जब तन्नै मिल जाएंगे, टेंशन ना ले। हम छोड़ ठीक सै, ठीक सै। एक दिन रोटी पानी खा ले, मैं छोड़ दूंगा, ठीक सै? हमें तीन ना गिणा कर। ठीक है। गिण्या के आए कर तो इन कतई लिकड़ै सै, हैं? बता हम के न्यारे ल्यावां सां। ठीक सै, कर ले घर। देख ले भाई, इसकी मजाक करने की आदत कदे कोन जावे। ठीक सै, बाहण भाई मजाक ना करै तो फिर इसका ना बेरा के पाटै। ये देख ले, मनदीप नै कही थी, मैं तारां टेप मार दिए, चौमासा हो रहा है। बाबू। हाय, तू तो तैयार हो ली, जा सै के? और जाऊं सूं। हाय बेटी, और दो चार दिन रुक जा, रखे तावळ थी। बाबू, आगला घर भी संभालना मन्नै। हाँ, यो भी तेरा ही घर सै और वो भी तेरा ही घर सै। बता। इब है ना, आड़ै तो भाई भाभी है, फिर वड़ै वे दुखी होते हांडेंगे ना फिर। दुखी कोनी, मेरी बात सुण, आई सै छोरी, दो चार दिन रुक, तेरी माँ तै बतलावा दाऊं सुथरी ढाळ। बाबू, फेर आ जांगी, मेरा ए घर ना सै, कोडे पे आ जाऊं। चल बेटी, यो तो ठीक करया तन्नै, तू आ जा सै, राजी खुशी की पूछ्या सै। अरे एक काम करिए, हाँ। तेरी सासू की सेवा करिए सुथरी ढाळ, हैं? अक भाई बड़ाई हो, अक भाई सेवा करै सै बहू। बाबू, खूब सेवा करूँ उसकी, बूझ के देख लिए कदे। हाँ भाई, म्हारी हळकाई नहीं होणी चाहिए, न्यू होणी चाहिए। अबे छोरी संस्कारी सै। ना, इसी कोई बात कोनी हो बाबू। एक काम कर, सारा सामान ले लिया के? हाँ, ले लिया मैंने सारा सामान। तेरी माँ का इसा ए काम सै, वो लोभण घणी सै। किते ना मेरी माँ लोभण तो ना लागे सै, मन्ने तो कोनी लागती। हाँ, और सामान ना भूल जाइए किमी, तू ना, सारा ले लिया। तो इसी बोल लकड़ छोड़ो जाए, फोन करेगी, अक यो रह गया मेरा, वो रह गया, हैं? इब तो ले लिया बाबू मन्ने, माँ ने ही घलवा दिया था सारा सामान। और वो कड़े सै मनदीप, तू एकली आई है, वो छोड़ आवा रे। बाबू, कह तो था मनदीप मन्ने छोड़ के आण की। हाँ। फिर उसका कोई जरूरी फोन आ गया, फिर हमारे उन्हें जाणा पड़ेगा। मैं कोई ना, मैं चली जाऊंगी बाबू, के हो गया, के बात हो गई? बेटा ना, ध्यान तै जाइए, ठीक सै ना? ठीक सै बाबू। बस हम भीड़ बैठ रहे हैं इसी आराम तै, हैं? ठीक सै बाबू। अरे एक काम करिए, ले, सुन, मन्ने तो किमे दिया है ना तेरे ताईं, ये तो ले तेरे। अरे एक काम करिए, ये तेरी सासू ने दे दिए, वा भी राजी हो जाएगी बूढ़ी लुगाई। ठीक सै। हैं? और आराम तै जाइए। अच्छा। ठीक है ना? ठीक सै। और चक्कर मारती रहिए। अच्छा बाबू। ठीक सै बेटा। देख, छोरी सै, आ जा सै, मिल जा सै, पिट जा सै, राजी खुशी बूझ जा सै। हैं? अर किमी न्यू सै छोरी ने दिया जा हाथ तै, छूट जा धरा मौका है काम सै। ठीक सै भाई, सुखी रहो, बस हम तो यही चाहवां। के करो हो? देखो ना, कितनी डुबा रही है, लोग डूबण लाग रहे हैं। हाँ, गाड़ी की गाड़ी तैरे इसमें तो। अच्छा सुनो मेरी बात, मैंने कहूँ थी मैं भी घर ने जा आऊँ कोई दिन। हाँ, तो दिमाग खराब हो रहा। क्यां तै? तानिया थी जब गई होंदी, ये तन्ने न्यू बेरा ना काम कौन करेगा? माँ बाप इतना काम बनता कोनी। हाँ, मैं तो न्यू देखूं थी के कहोगे, मैं के जाए बैठी सूं। अच्छा, तू मेरे इंटरव्यू लेने लग रही है? हाँ, ठीक इंटरव्यू लेऊं सूं। तानिया थी जब मैं चली जांदी घर ने, तेरा सुभा देखूं थी, जाण देगा कोन जाण दे। एक बात बता, तू चली गई तो जी लगा है मेरा? बस, यो ए बहाना टोले, मेरा जी कोन लागे। न्यू कह देना काम कौन करेगा, सारा रोला काम का। काम वाली बात कोनी, तन्ने बेरा कोनी। मैं आधी हाण तो ना बाहर काम पे भी कोन जांदा, मैं तेरे बिना जी कोन लागे बाहर मेरा। बेरा सै। चल मैं भी मजाक करूं, रोटी खा ली के आपने? बे, रोटी तेरे हाथ तै खवाओगे जब जाके अच्छी लगेगी। हाँ, मैं ये गाल की दूं, है ना, आदत पड़ गई आपकी भी, रोटी नहीं खांदे आप भी। तो के बात होगी, तू खाण लाग रही जब? फिर नौकरी वाला के रहे, आपने कहूँ थी नौकरी हाँ, नौकरी वाली बात न्यू थी। एक दो जगह सरकारी वाली तो सलाह बैठा कोन, तो अपनी थोड़ी प्राइवेट ही करांगे। हाँ, तो प्राइवेट के कहो थे आप, परसों तो कहो थे एकाधी जगह इंटरव्यू दे के आऊंगा। हाँ, एक दो जगह तड़के दे के आऊंगा और एक जगह दे के भी आया था, देखो उनका कोई रिस्पॉन्स ही कोनी आया है। अच्छा, देख लो, नौकरी बिना काम तो कोन चाले। आपने न्यू बेरा, अपने इतने किलड़े भी कोन्या, और घर में खर्चा कितना हुआ है। इब छोरी आ रही थी, 10-15 हजार का तो इसे का खर्चा लग गया। कोई बात कोनी, ये जो किस्मत में लिख रखा है वो बनेगा ना। ये अपने न्यू तो हाथ में कोनी भाई, इब जाके जवानी कर लूंगा कोई नौकरी। या तो सही, फिर भी तावड़ा करो, वाए बात सै काल ने कर्जा हो जाएगा के अच्छी बात सै, फिर उसने तारदे हांडांगे। किम्मे कोना, सारी चीज ठीक हो जाएगी, टेंशन ना ले तू। माँ कड़े जा रही सै? माँ बाहर ने गई थी। बाहर ने गई? ना, ठीक सै, तो रोटी घाल के ल्याऊं मैं। घाल ले। चप्पल टूटी की आस न्यू कोनी, एक पासे गेर दूं। बावली सै, कितने गेर देगी चीजां ने। नाली में समेट के धर दे एक पासे। के करण लाग रही सै? के करूं स्याणा, काम लाग। वो तो भी है ना, काम को लग ही रहा सै। के करूं, तो काम तो करना ही पड़े घर में। आराम भी कर लिया कर, बहू आ रही सै, थोड़ा बहुत उसका भी करवा लिया कर। काम तो ले बहू कर ले सै, फिर ठाली का जी ना लागे। हाँ, अरे ये बोलण लाग रही बाछी, पानी पूनी पिया के नहीं इन्ने? पानी दिखा तो दिया उसने, कोनी पिया। हाँ, फिर उसका आगे धर दिया रे, तिस लागा जी पी लिया रे अपना। बा खिंडाए देगी, ठाण सारा आला कर देगी। ओ तेरी, उन्ने तो गोबर भी कर दिया। हैं? बेरा नी इसका जूण जाण हो रही है, देखिए कुकर। इसका तरह ना वो आलम ल्याऊंगा, हाँ, रुआ दूंगा। इसके पेट में कीड़े केड़े हो रहे लागे मन्ने तो, किम चौमासा है टाइम से। हाँ, ठीक हो। माटी का खा ना सन्नी, उस तो हो जाए है, पेट चल जाए है। या ऊं भी माटी चाटी जा सै। हाँ, तो इसकी छिक्की ला कर फिर। लाऊं सूं, मुंह गेला हटा दे, सब न्यू खुर गेला करके ने एक पास है। या भी है ना बदमाश हो रही है। के बदमाश, की मेरा ध्यान ना रही। छोरी जहाँ पाछे, और घर जमा सूना सूना हो रहा है, मेरा तो जी ना लग रहा। वो तेरी गई सा माड़ा मन क्यों करे सै, मेरी बात सुन, छोरी ब्याह दी, थ्या दी, हैं, आपके घरां सुखी तै रह सै, तन्ने के करना है, तू क्यों माड़े मन करे है? अरे वाह, बात सै स्याणा, माँ की ममता है, चिंता तो हो ही जा सै। अच्छे घर में ब्याह रखी उन्ने, तो न्यू हो जा, कोई बात नहीं, क्या चीज की टेंशन कोनी उसने। इसा ही ना सा घर सै, चीज कोई टाइम पर पावे, कदे ना पावे, अड़ा के कहवे जी, बातां सुन सुन के जी बळन लाग जा, जा तो चिंता हो रही मन्ने तो। चिंता नहीं करया करे, मेरी बात सुन, थोड़े बहुत गरीब सै ना, किम्मे आट कोनी, माणस सै ना एक नंबर के सै, तेरी छोरी ने कोई दुख हो तो बता, किम्मे आगे कह दिया, वे मन्ने दुखी रखे सै, और मेरी बात सुन, ठाडे घर में ब्याह दे और रखे दुखी, फिर उसका के फायदा? या बात तो ठीक सै स्याणा थारी, अक दुख कोनी, फिर भी नू सै, थोड़ी सी गरीबी सै, कदे या चीज कोनी पावै टेम पै, कदे वा चीज कोनी पावै। जब वो आके कहवै ना, ए माँ, या चीज कोनी मेरे पै, तो आत्मा बळण लाग जा सै। कोई बात कोनी, तू ही फिक्र करण लाग रही। मेरी बात सुण, आ जा नै मिलण नै, तू सब किमे दे दे सै। अर भाई सारा ला द्यां छोरी कै, उसनै तो मेरी बात सुण क्यांए की जरूरत कोनी, आप ही देण लाग रहे। न्यू तो ले सै, स्याणा बैठे सै, इतना तो दे दे। पाछै न्यू हो रही है, पाछै छोरी बेरा ना कुकर वो तेरी का 100 साल का सम्मा बंधेगी, सारी उम्र थोड़ी सै, पाछै छोरा रहा अर बहू रही, वो देख लेंगे आप ही जीवां हां, इतना तो क्यांए की कसर को छोड़ राखी नै। हाँ, ठीक कहो सै। हाँ। तो देख अपणे आशु भी अच्छी आ रही सै। हाँ, और फिर? बहुआं नै देखूं तो देख देख के ना नाक ना चढ़ावै छोरी नै। फिर किमे को और छोरा तो ना ए कोन ले, दोनों बेटा बहू सही सै। सही सै, जमा न्यू तानियां गेल्यां आंसू रही जावैं, जमा ए वाए न्यू कही जा, देख ले माँ, ये मेरे गेल क्यूकर लाग रह्या सै। हाँ बेटी, कोई बात नहीं, साल 6 महीने में आवै सै। हाँ। हैं, भाण भाई मजाक तो करया ही करां आपस में। भाण भाई भी न्यू था, सेती खेल लोड़े सै, ये दोनों दिए ब्याह, ये कदे कदे मिलै सै। और? जदे मौका ही कोनी मिलै उननै बोलण बतलाण का, फिर हंसी मजाक कर लें, बालक हंसी मजाक करया ही करें हैं। और ठीक कहो सो, बचपन में सेती खेल्या करदे, देख या तानियां इसकै जिदे मार दिया करदी मनदीप कै। हैं? या बदमाश थी। कसूती थी। नहीं, इब ठीक होई, समझदार हो रही है, ब्याह पाछै। तो न्यू कहा करै, ब्याह थे आधी घर बार की होगी, गृहस्थी बसा राखी सै, समझदार तो होएगी। हाँ, और समझदार सै ना, जिदे सुथरा घर बसा राख्या सै। हाँ, मैं तेरी सासू की सेवा पाणी भी खूब करूँ सूं, और मेरी सासू मन्नै सोहणी ढाळ राखै सै, और मन्नै क्यांए की भी चिंता कोनी। न्यू तो कहवै थी मनदीप, न्यू बोल्या, तेरी सासू नै कहूंगा, तेरे गट्ट्यां पै मारया करेगी। न्यू बोली, कह दिए, मेरी सासू बतेरी सूधी सै, तेरी ना मानै वा। ठीक सै, एक काम करै, पाणी पूणी प्या दिया ना, ते उगाळण लाग रही सै, बैठी सै आराम तै, पंखा चल रहा है, अपणा रोटियां टेम हो रहा है, चल आप ही नै भूख लाग रही है, आप ही पेट पूजा कर ल्यां किमे। हाँ, बणा। तन्नै भूख कोन लाग्गै? के करूँ, कहूँ, मेरा तो जी सा ही ना लाग रहा था बस। बता भाई, जी लाया करै। ये मेरा कोन कदे जरना गयो भीतर तै। हनुमान। हाँ जा भाई, राम। अरे आगे राम राम, के ढंग सै? ठीक ठाक सां भाई। के देखण लाग रहा है? मैं न्यू देखूं था, बेरा कोन कदे पाणी जाए भीतर जर जर ज्या कदे। ना, जर तक ही जाए, पैंट कर राख्या है। पैंट तो कर राख्या, फिर भी देखणा पड़ेगा। ये थैली देख, छोरे नै मैं छोड़ दी। काढ़ी कोन, चल, पाछै काढ़ ल्यांगे। और सुणा, के ढंग सै? बस ठीक ठाक सां भाई। इस तरह चक्कर मारया, दिखा कोनी। तो मारया था। अक मखा एक यो मन्नै दे द्यो, थाम दोयां के करोगे? भाई, दे तो के द्यां, मेरी बात सुणियो, तो गेहूं खातर जचा राख्या सै। हाँ। अर यो फाळे सै, हाळे होळे काढ़ां ना, ईद भाई यो अपणा खोल के यो जच जाएगा तो। अरे यार, कौन खोल है, बंद है, हैं? अरे मेरी बात सुण, स्वाद ल्या राख्या है ना रात से। हाँ। पड़्या रहेगा। हाँ, अपणे सी आंट तो सै कोनी। रोज तो आऊं कोनी। हाँ, और फिर मेरी बात सुण, कोटपूतली तै ल्याया था, देख के नै। हाँ, कोटपूतली में एक नंबर के बणाए हैं। हैं? बढ़िया चीज ल्या राखी हूँ तो भाई। ठैल है। हाँ। मेरी बात सुण, ल्याए नै 5 साल हो गए और नू के नू पड़े सैं। और तन्नै बेरा है, मैं संभाल के रख्या करूँ चीज नै, अपणा काम करया खेत में। वाह, तो आगे देखे पैंट मार राखे, वहाँ कदे पाणी पुणी नहीं जा रहा भीतर नै। ना। वैसे देख कितने जरे कोनी आए वो तो। अरे ये पैंट मार दूं मैं, धो मांज के खड़े कर दूं हूँ। हाँ। और नू कहा करें भाई, रात नै तो रखे नै, जिदे रहा करे। इन वाला सुपड़ सु गेर दे, तो भाई वो खराब है। हमारा तो कई साल का पुराणा होता, बेच दिया, मतलब दे दिया कबाड़िया तै। भाई नू है, घणा पुराणा हो जाए तो फिर मैं भी दे दूंगा। चल है ना, इतना तो रखूंगा भाई। चलो भाई, लो और ले आवांगे। मैं तो सिवानी तै ले आऊंगा। सिवानी भी ठीक बणा है उनको। ठीक सै तो भाई, कर ले। अरे काम। उड़ै भी बणा, के नाम, दादरी कानी भी सै वो कोशा, ट्राली बण्या करै बणा उड़ै। वो तो छुच्छकवास बण्या करै। छुच्छकवास में। हाँ। अरे एक बात और बताऊं तन्नै, मेरी बात सुण, काल परसों वो ल्या चिड़ावत हर्रो, आड़तियां की। अच्छा। हाँ, सुखबीर। न्यू एक नंबर की बणा, 44,000 रुपये में आई सै। भाई, बहुत घणा रेट हो जाए। न्यू कह सिवानी आली है ना, लाग्गै कोनी धरती में, और वा तो पूरी है ना, इतनी बैठे सै, और कसूती बाहण करै सै। ठीक सै तो भाई, ले। कही थी मैं भी उसनै, इबकै मैं भी ल्याऊंगा एक। लिए ही। तू क्यों तावळ कर रहा है? आज चाय पाणी प्यावांगे। चाय पाणी? और क्यों भाजण हो रहा है? फिर हाँ, और तन्नै और बताऊंगा। बढ़िया, बढ़िया बात, आ जा। आज भी इसने कजड़ा आ जाए चौमासा में। आगे के थाम? हाँ, आ गया, मैं तो उरे था, हम कड़ै जा रहा था। के आड़ै तो को थे नै? अरे उरे बगड़ में बैठा था साळियां पै। हाँ, बगड़ में बैठे थे, मैं तो न्यू को थी। हाँ। उसका तानिया का फोन आया था। अच्छा, फोन आया था? के कहती, राजी खुशी है ना? ऊं तो राजी खुशी सै, फेर न्यू कहती, मेरे बाबू नै कही है, मन्नै 10 एक हजार रुपया की जरूरत सै, अर करके नै देवो पीसे। 10,000 की? हाँ। हाँ, वो छोरी के किमे आंट लाग रही है, जिद्दे फोन करया होगा। आंट लाग रही सै, फेर नू बताई कोनी काम के सै। फिर बूझ लिया तू, नू ते के काम सै बेटी? पूछी तो थी, नू बोली, माँ फेर बता दूंगी, एक बार तू पीस्यां की कह दी, मेरे बाबू ने करके दे देगा बस। वो छोरी के आंट लाग रही तो छोरी खातर तो करके देणे ही पड़ेंगे। तो थारे पे भी होंगे किमे पीसे तो? मेरे पास इतने तो कोनी, मेरे पास 2-4 हजार रुपये पड़े सैं, 10,000 तो कोनी। दो चार पड़े सैं? हाँ। तो किमे मनदीप पे पूछ लिए, मनदीप पे होंगे। हाँ, पूछूंगा मनदीप ने। मनदीप है? ले आए। या। अरे छोरी का फोन आया था, नेहा का, तेरी माँ बतावै है। के कहती? उनको सै कोई आंट लाग रही सै, उनको 10 एक हजार रुपया की जरूरत है। के आवा तो नहीं? हाँ भाई, रुपया की चाहना है तो आवा तो गई है। ये भी इसी की आंट लागी, खड़े रुपये कितना होंगे बाबू? भाई, किमे आंट लागी होगी ना, जिद्दे फोन करया सै, तेरे पा कोनी पड़े के किमे? मेरे पास कोनी, फिर किल्ला करूंगा, कोई ना कोई जुगाड़ देवांगे। पर जुगाड़ उस खातर, छोरी खातर तो करना ही पड़ेगा भाई। तो कोई बात कोनी बाबू, मैं के नाट्या हूँ। और के? तेरे दोनों की प्लान मिली जी बुढ़ापा। अरे मेरे पास तो 4-5 हजार रुपये पड़े सैं, मैं 4-5 तेरे पास पड़े हों, तो घर के घर में सै यार, किसी ने कहणी कोनी पड़ा, ना उधारे ठाए लेणे पड़े किसी का। मैं चल बालकां ने पूछूं कि उस धोरै होंगे, लेके कर दे इकट्ठे। ठीक सै भाई, उस धोरै हों ना तो ठीक सै, और ना फिर मैं जाऊंगा रामकिशन से, रामकिशन पै ठा के ल्याऊंगा एक बार। ठीक सै। हाँ, बूझ ले एक बार। ए भाई, के है, उनका तन्ने बेरा है, ब्योंत तो कम ए सै, किमे पड़ गया होगा काम। ब्योंत कम है, जिद्दे मांगे सै ना, कौन किसे का गन वाह बच्चा न्यू कहो सा काम ना, घर में इतनी जरूरत सै। हाँ। हैं, आपकी आप ना साध ले उड़े की उड़े। और किमे खर्चा आ गया होगा, और उन पर कट्ठे इतने पाँव कोन भाई, अपने नू है, कमाओ और खाओ सै, अपना दाल रोटी चल रहे उनकी। न्यू कहा करे सै ना, उन तो सब के माटी के चूल्हे सै। सै तो माटी के चूल्हे, फिर एकदम मेरी बात सुन, पहली बतावड़ी हो ना, महीना 20 दिन पहले भी उस दिन जरूरत पड़ेगी, तो आदमी तैयार रखे। अरे एकदम चाणचक बताओ ना, जिदा पीसा तने बेरा सै, किसी गोज में कोन पावे। आंट तो चाणचक ए लाग्या करे सै, हैं? बता के थोड़ी आया करे किमे काम आणा हो जो। और आणा हो क्यों, जिस तरह ब्याह हो, कोई बात हो, छुच्छक हो, उसका तो पहले ही बेरा पाट जा है। वो ये हाँ भाई, उस तारीख का सै। फिर उनका तो आदमी नू अपना पहले ही जुगाड़ कर ले है भाई, इतना कोई ना, तू चिंता ना करे। ठीक सै, लेवा। हाँ, छोरी घर ना बन गए ठीक सै ना, मैं बाहर तो लिया ना, और छोरी ने तो द्याएंगे, छोरी ने खाली थोड़ी भेजांगे। ना खाली के भेजी जा, उसने भी आस करके कही सै। करया होगा, नू क्या ना फोन करे थी वा। ठीक सै, वो छोरी खातर तो करने ही पड़ेंगे। ले, मैं भी दिखा, एक बार जा आऊं, बूझ आऊं, कदे घर में ना हो। तो इन्हें तो बसा चालिए, तू नू कर, तेरे धोरै कै रुपये पड़े हैं? क्या हो गया? अरे चाहिए थे। मेरे धोरै तो कोनी, वे 2-3 हजार रुपये थे, वे मैंने माँ ती दे दिए थे परसों। माँ दे दिए थे, 5 एक हजार रुपये चाहना थी। तो क्या है, मैं चाहना भी होगी? तानिया उसते देने थे। तानिया आवे है? हाँ, 10,000। परसों तो गई थी। अरे कोई आंट लाग गई होगी यार। तो ये तो कोई बात कोनी होंदी, आंट लागी होगी। अरे माँ बाबू ने भी कती शर्म कोनी आंदी, दूसरे दिन बुला ले है। अपना घर खुद ते चाल्या करे, ना तो पीहर ते चाले। मैं कितनी सी जाऊं सूं घर में, के ल्याऊं मैं घर ते? हाँ, तो के बात होगी, छोरी ते देवड़ा कित्ते कोन जाया करे। तो जावा तो कोनी कित्ते, ब्योंत तो देखना चाहिए कि उसके भाई का के ब्योंत सै। अरे तो नौकरी भी कोनी मिलती, कितने दुखी हो रहे हाँ। पर ये माँ बाप ने भी कती शर्म कोनी आवे, बेटी कहन लुभे हैं, बेटे कहन तो 1% भी ना देखते वे। देख, रुपये ना है तो कोई आंट कोनी, लेकिन चुप रह, बिना काम की बात ना करे। हाँ ठीक सै, मैं तो चुपे रहूंगी, मैं के कह्या करूं, लेकिन आप भी सोच के देखो ये बात। तेरे पास है तो बता ना, टाल कर दे। कोनी, कम से कम माँ बाप ने खुद तो समझा सको हो। समझा रखी, कर ले बात। बस इस ते तो कदे मुंह ते नाट्या ही कोन जावे कि कोनी माँ, कोनी बाबू। अर माँ बाप के भी कती शर्म कोन्या जम्मा। मन्ने देने पड़ेंगे 4-5 हजार रुपये तो सै। भाभी, राम राम। राम राम। तानिया, आए, किमे तो शर्म कर ले तानिया, दूसरे दिन आ जाए तू झोला ठाके। म्हारे के सोने के चूल्हे सै, किमे तो शर्म कर ले। आए आसू, आयोड़ी छोरी न्यू क्यूकर बोले सै तू? आए माँ, ठीक कहूँ सूं, दूसरे दिन आ जाया। फिर आ जा सै तो इसका घर कोनी? घर तो सै माँ, तन्ने ही बेरा तेरे बेटे का के ब्योंत सै। अक बाबू नौकरी लाग रहे, तेरा बेटा नौकरी लाग रहे ने, कित तै कमाई आवै सै माँ? कमाई आली तो तेरी बात ठीक सै, पीहर तो आया करे सै, अर किमी भी बात हो, छोरी ने तो पीहर ए दिख्या करे सै। तो मम्मी आया करे ना, न्यू कोनी आया करे, दूसरे दिन झोला ठाके आ जाओ। मैं कितने सी जाऊं सूं, मन्ने न्यू बता दे ना, थारे बेटे ते भी कहूं थी मैं आ बात। भाभी, जब मेरे भाई के, माँ के अर बाबू के कोई आंट कोन्या, तो तेरे की आंट सै? आंट सै, आंट तो मेरे ही सै, कल ने ये तो मर जावांगे, इनके जीते जी भारी मार दे तू घर के। आए, कोई भी न्यू ना चाहा करे, मेरे पीहर में भारी लाग जा, सुथरी बोल्या कर तू भी। माँ, या तो चाहवै सै, इस लाइन पे चाल रही मेरे हिसाब से तो। शर्म तो सै ए कोन तानिया तेरे, दूसरे दिन झोला ठाके आ जा है। भाभी, माँ बाबू बैठे सैं मेरे इबे। फिर मैं कोनी के इस घर में, हैं? माँ बाबू बैठे सैं, सब किमे तेरे धका दें के? तो के रोला मचा राख्या सै? रोला बाबू दिखता कोनी के, दूसरे दिन या झोला ठा कै आ जा। यो भी घर होगा, इस घर में भी खर्चे होंगे, सब किमे इसनै दे द्यां। तू ए रहण लाग जा इस घर में, मैं लिकड़ जा सूं। बेटी, कोई बात नहीं, तेरी बात भी ठीक सै, इसकै कोई आंट लाग रही थी, जिद आ गई या। आंट तो बाबू 10 दिन पहलां थारे बेटे कै भी लाग रही थी, मैं तो को गई ना, मेरे झोला ठा गी ना मेरे घर नै। बात तो ठीक सै बेटा। बेटा तानिया, तैं भी सोच, देख तेरा भाई नौकरी भी कोनी लाग रहा। ना, या के सोचेगी बाबू? देख, जमींदारां में किमे हो ना, वो अपने घर का काम चाल रहा सै। अर एक बात और, उरे तो तू ले जा, ले जा, दे ही जागी ना, तो काम कोनी करेंगे, उन्हें बाण पड़ जाएगी। अर आपका तो आप तै सरेगा। ना, ना बाबू। म्हारा सरै है, थारा उड़ै थारे तै सरेगा। तेरा बाबू ठीक कह बेटी। और सबके माटी के चूल्हे सैं। तन्नै किमे जरूरत पड़ै, तू आड़ै फोन कर दे सै, या चीज चाहिए माँ, उननै भी लाद पागी जमा ए तेरी। आदत गेर राखी सै उनकी भी जमा। बाबू, 10,000 रुपये ले तानिया। ना भाई, मैं कोनी लेऊं। क्या हो गया? हाँ, ल्याके दे दिए होंगे किसे धोरे तै, है ना? अरे छोरी कै आंट लाग रही सै। बढ़िया, आंट लाग रही सै तो यो घर भी नाम करवा दे छोरी के, ठीक सै? तो चुप चाले ना, मारूंगा थप्पड़। डट जा, डट जा। अरे बहू, ठीक डट जा भाई। अपना घर भी तो देख, इब सारा छोरी नै दे देंगे तो आप ही के करांगे? हाँ बाबू, बाहण के प्यार में कति डूब रहा सै यो, इसनै घर कोनी दिखता। किमे दिखै, ठीक सै, तू बतावेगी के मन्नै? कोई बात कोनी भाई, आराम तै बात करो, न्यू थोड़ी बात करया करें। मेरी बात सुन, या भी तो अपने घर की बेटी सै, बहू सै तो, या सही कहण लाग रही सै। भाई, इब आगे तो मैं कदे भी कोनी लेके जाऊं रुपये। क्यों, मेरा थोड़ा लोभ हो रहा था, थारे धोरै फोन कर दिया करती, थम दे देते, आगला का भी लोभ होता चला गया, कमाण की जरूरत ना पड़ती उननै। इब आप्पे कमावेंगे, ना लेके जाऊं भाई 1 रुपया भी। ठीक सै बेटी, इब तेरे समझ में आ गई ना? हाँ बाबू, कति समझ में आ गई। अर देख बेटी, तेरा घर सै, कद्दे आ अर कद्दे जा, तेरे खातर कोई ना कोनी। देख, तू म्हारी दुश्मन कोनी, म्हारी बेटी सै। अरे कोई ज्यादा जरूरत है ना तो ले लीजिए। ना, ना, आप्पे ल्याके देवेंगे। भाभी, गलती मानू हूँ। कोई बात ना तानिया, पर तन्नै भी सोचनी चाहिए कि तेरे भाई का के ब्योंत सै, बेचारा दुखी होया रहवै है, किते ना किते तै करके नै फिर भी तेरे रुपये जरूर ल्याके दे यो हर बार। भाभी, वा बात तो ठीक सै तेरी, पर सही करया तन्नै आज इस बात पे ऑब्जेक्शन उठाया, कम तै कम मेरी आंख तो खुल गई। अरे माँ, इसी कोई बात कोनी कि मैं तानिया नै देख कर राजी कोनी, तन्नै ही बेरा माँ कि थारा बेटा कितना दुखी हो रहा है, समझनी चाहिए। घर में मन्नै बेरा घर के हालात के सैं। छोरी के देवड़ा कितने कोन जा कर। अरे जाओ तो कोनी भाई, फिर सारी चीज देखनी पड़े सै। न्यू कोनी भाई, एकली छोरी छोरी, अपना घर भी तो देखना पड़ेगा। बेटी। हमें भी क्या सर रहोगे? न्यू कहा करा, बाहण बेटी है ना, लेणा देणा टेम का होया करै सै, न्यू कोनी हो सारी चीजें दिखा दें उसकै। ठीक सही आ रही तो किमे चाय पानी तो प्या दे। हाँ, हाँ, आ जा, चाय पानी प्या, पानी प्या दे, रोटी खुआ दे छोरी नै। चल। रोटी राटी खा के चाहिए। ढाका ए पंगे लिए जाएगी लोगां गेल। के बड़बड़ाण लाग रही है? के बड़बड़ाण लाग रही हूँ? अरे बेरा कोनी बुढ़ली का। उस ईशु की बहू नै किमे कह्या होगा माड़ी मोटी, आपकी बहू बदली है। अर वो बहू आगे जाके नै अर चार कह आई, बोले तेरी सासू तो नू बोली, बोले इसके भाई भतीजे मर जाए, इसका नू हो जाए फलां। आगे ल्याके खड़्या खुंड बाज रहा है। इब वा मन्नै कहवै थी, बोली आए मन्नै तो तेरी सासू थी आपकी समझ के कह दी घर की दो बात है, तो के जुलम हो गया था? बोले म्हारी बहू आगे सारी पो आई। ए सासू कोनी, या तो चाला है, या कोनी मानदी। मान तो जाएगी, इन्हें कोई कहणिया कोनी, इन्हें नू कोनी बेरा, जिसे घर में औरां के बहू आ रही है, इसी तेरे भी घर में दो आ रही हैं। न्यू कोनी, दो घड़ी आराम तै रह जाए, किसी की चुगली चांटा में के धरे है, अर के मिले उसनै भाठे भिड़ाण में? इन तो सही मजा आ रहा भाठे भिड़ाण में। अगले का तो वाए बात खड़्या खुंड बाज रहा है। क्यों? वाए बात इसी होगी, मेरा भाई भतीजे मर जाए, कौन सुनेगा इसी इसी बात? वे गाल तो आपां नै सुणनी पड़े है, बाहर तो आपां ही जावां गोबर गेरण नै। ये बात आई लाग रही थी रोण, नोली बेबे नू ना तो बोले वाए बात वो छोरा भड़का दिया उस बहू नै, और बोले मन्नै तो रोटियां के टोटे हो रहे हैं। हैं? फिर तू समझा दे यार, कह दे बुड्ढी लुगाई है, उसका तो दिमाग इसा हो रहा है, सारी बात दिल पर ना लिया करो उसकी। इब की चाल के जा रही? इब दूसरी के भाठे भिड़ाण जा रही होगी। परली ताई के जा रही है दिखे। मैं तो सच्ची बताऊं ना, समझांदी समझांदी छीक ली। इतनी कहूँ हूँ, माँ तन्नै दो रोटी खाणी है, भगवान का नाम लेणा है, सुथरी ढाल रहो, पर ना, मानने तो कोनी। के जरूरत है उसनै घर घर हांडण की? आराम तै बैठी रहे, दो रोटी मिलेगी। ए चलो भाई, बडेरा आदमी है, थोड़ी बहुत देर हांड फिर आया करे, दो लुगाइयां बैठ जाए। जै कोई आपका समझ के अर दुख बांटण के मारी जै किसे का आगे दो बातां का जिक्रा कर दे, धड़ी पक्का लोगां का नाज पच जे, पर मजाल है दो बात पच जे, सवाल ही पैदा कोनी हुंदा। ए ममता, क्यों अपने दुबली होण लाग रही है? बाण आले की बाण कोन जावे, वा तो न्यू ही रहणी है। या तो तड़कै पाप सार देगी, हैं? अर आपां नै तो गाम के बीच में रहणा है, कोई बोलण कोनी देगा। अर इन बातां नै या समझदी कोनी, इन्हें नू कोनी, अक के बेरा 2 दिन की सै, के बेरा 2 साल की है। बैठ के कोई टुकड़ा ध्यान तै खा लियो अर तड़कै इन बालकां नै ढंग तै बस लेण द्यूं। के कर सकां, मैं तो समझा समझा के छीक ली। अर इब भी कह्या था, मखा जावे नी तो दो घड़ी सुथरी बात करके आइए, किसी के भाठे ना भिड़ाइए। कर लेगी बेबे आप आली, मैं तो कहंदी कोनी, मैं तो कहणी ए छोड़ दी। ठीक सै, देखी जाई, किसे ना किसे पे सिर फिड़वा के ना घर आ जाएगी ना, जिद आपणी चली डट जाएगी। वा देख ले शांति ताई, अपणे घरां दो घड़ी आवेगी अर कितनी प्यार तै बात करे, कोई किसी की चुगली चांटे के कोई बात ही कोनी। और ये भली लुगाइयां की ढाल जब बात कर ले, तो जिक्रे इसके भी चाल्ले, अर इब जिक्रे याए चालेंगे। भला अनीता आगे भूल के भी क्याहें का जिक्रा ना कर दियो। जो सही लुगाई है नी, किसी की चुगली नी करे, उस घर में तो जावे ही कोनी, शांति और घरां तो जावे ही कोनी सासू। ए बळण दे परने, आप कर लेंगे। दाल उबाल के गई थी, छौंका मार दिया? मार दिया छौंका, चून गूंद राखे, रोटी पवांगे। कोई नी, तू टेक तो वा, मैं धो आऊं। धो आ। आगी कितनी कार्रवाई करके? मैं तो किसे ने किमे कहंदी ना, मेरा तो न्यू नाम उघाड़ा कर राख्या बेकाम का ही। अच्छा, तेरा नाम उघाड़ा कर राख्या है? और? कोई हमने कोनी कहंदा, हम अपणे घरां बैठे रहां, तो सवेरे पहले लिकड़ ले, क्यों दाणे मांगण जाया करे? क्यों दाणे मांगण क्या खातर जाऊं थी? मेरे घरां के कोनी? तो तेरे घरां सब किमे, जिब्बे तो तू अपणे घरां रहा कर ने। डग डग हांडण में किमे कोनी धरया। दो बात बणावे लोग। दो घड़ी सत्संग में चली जाऊं ना, मेरी तो वे भी चुगली लागी जा सबने। ओहो, तेरा बहुत बढ़िया सत्संग। कै तो बाला धोरै बैठ के चुगली काटणी, और कै संतोष धोरै, और के ठिकाणा कोनी किते। कौन सा मंदिर में जा रहे, न्यू तो बता दे, उस मंदिर में मैं भी चाल पड़ूं। श्याम जी का मंदिर में जा रही थी, तो सत्संग में तो आई हूँ। ये काम ना सुणाया करो सारी। तेरा जुल्म हो जाए तेरा। श्याम जी के मंदिर में बैठ के, अर ये तेरा मेरी, ये करो होता में, उड़ै तो कम से कम राम का नाम ले लिया करो। राम का नाम लेके आई सूं, फिर उस पर पाणी ना फेरे जमाए। मैं पाणी कोनी फेरदा, पाणी तन्ने फेर राख्या है। वो छोरा आया था, मानसू उलाहणा दे गया था। क्या कहा? न्यू बोल्या, मेरी माँ ने के बकाया ही, वा सारा गुण बना दे ठारी। मैं तो किमे को कह के आई ना। कह के तो आई। धक्के तै लड़ाई करेंगी तो करेंगी, मेरे बस की सै? धक्के तै लड़ाई करे हैं? और? अच्छा, मतलब तू तो घणी शरीफ है, खामखा तेरे गैल हो ले हैं। तेरे बरगी शरीफ तो मेरे ख्याल में गांव में कोई लुगाई कोनी। के बात, मैं लड़ाकू लागूं? इसी लड़ाई करूं तो मैं बहुआं गेल्या भी लड़ाई करूं। बहुआं गेल्या? अच्छा, इब मतलब घरां भी महाभारत शुरू करेगी के? हे भगवान। भगवान के करेगा? तू कर किमे, भगवान तो, तू ओट जोट तार दी धरती के ऊपर, अर भगवान ने न्यू कही है, अक इस जबान तै सुथरी बोल्या कर। तो मैं किसने उल्टी बोलूं सूं? उल्टी? मन्ने ये कोनी बोलती उल्टी तो, मैं तो तेरा धणी सूं, मन्ने तो बख्श दिया करे। तो मन्ने के कह दिया स्याणा थारे तै, धक्के तै लड़न लाग रहे सो आंदे। अरे धक्के तै कोनी लड़दा मैं, लोगां के उलाहणे सुण सुण के पक लिए मेरे कान, डर लाग गया है मन्ने बाहर लेके देणी, अगर दे कोई किमे कह दे, और सिर्फ तेरे कारण। क्यों, मेरे कारण क्यों? और? मैं तो इसा किमे काम करदी कोनी, धक्के तै बदनाम कर राखी सुबह से। धक्के तै बदनाम कर दी, वाह भाई वाह, ये सारे बदनामी वाले पुल तेरा बांधे हैं। जिकर है ना, उसका चाल्या तो किमे किमे करा है, बिना करे जिकर कोन चाले। हाँ। हाँ, कहती है। अच्छे काम करूँ उनका तो एक भी जिक्र ना चलता, यो काम कर दिया। अच्छा काम तने को बड़ ला दिया, को पीपल ला दिया, को नीम ला दिया, को रूख लाया आज ती, याद आवे है? ये तो भली बहू सै तेरे, नहीं तो मेरे ख्याल में तेरे गेल्या मेरे भी टूकां नै सांसे हो जा। क्यों सांसे क्यों हो जा? काम करण लाग रही। काम करे है तो करे कराए खोए भी दे सारे काम। काम तो तू करे है, इस बात में कोई शक कोनी, सारा काम करे है। फिर? सारा काम को पाणी फेर दे करे कराए पे। काम करया करे है और अपणे घर आ रहा करे, बालकां धोरै बैठे, अच्छी शिक्षा देवे, बेटी न्यू नी न्यू काम बनेगा। इतनी बुक तो बाट देखे, अक माँ कोड बरावे और माँ का न्यू कोनी बेरा, कड़ै जा रही है, अटाणा पटाणे। अटाणा पटाणे क्या खतरा थी? और? के बात, बास आण लागी, मेरा मत न्यू नमो करण ला रही। बास कोनी आंदी। ओ, का पिया है? को सपरा कोनी पिया मन्ने? हाँ, या एक कसर रह रही, सपरा भी पी रे। अच्छा? सारे उल्टे काम सपरा पिए बस। और कवा मन्ने है। मैं तन्ने ठीक कहूँ हूँ, दुखी होएड़ा बोलूँ मैं, शौक में कोनी बोलता। तो मन्ने दुखी ना कर रख्या, ठीक सै? और क्यों ना कर रख्या? मन्ने सुनान लाग जाएगा सारी हाण। और तो किसी की हिम्मत भी कोनी, अगर मन्ने कोई किमे कह दे। अच्छा, हाँ। मेरी इतनी हिम्मत हो रही है बस। तेरी हिम्मत का तो मन्ने बोलण कोनी देंदे, मन्ने न्यू कहण लाग रहे हो। अच्छा, तन्ने कोनी बोलण देंदे? और के तो? तन्ने चुप कौन करवा दे? तो भीतर बड़न कोनी दी, जा पैरी लागे थाम तो सुनान नै मन्ने। अरे भीतर भी तू ए बड़ेगी, और घर भी तेरा ए सै। के बेरा, मन्ने तो घर तै काढण नै हो रहे हो। घर तै काढण नै कोनी हो रहे, मैं जो बात कहूँ ना, उस बात नै दिमाग में घाल ले, अक मैं के कहना चाहूँ हूँ। ठीक सै? रही मेरा तो दिमाग में। कदे न कदे ये बालक तेरे स्यामी हो जाएंगे, और मैं न्यू हूँ, जिस दिन स्यामी हो गया ना, उस दिन दो पायां ठोड़ कोनी पाओगी, प्लाट में भांडे पाओगे अपने। तो बालकां नै मैं किमे कहंदी कोनी। कोनी कहंदी? के कहूँ बालकां नै? बहुआं नै पूछ लिए जा, कदे किमे कहंदी हो, भाई ले थम यो काम कर ल्यो, सुतियां नै जगाऊं नहीं, और के, इस तै फालतू के चाहिए इन्हें? या बात तो ठीक है, सुतियां नै तू ठावे कोनी। फिर मैं क्या सुतियां नै ठाण तने टेम ए कोनी। क्यों? तेरी तो भायली घणी सै, उनकै तो सवेरे लिकड़ना पड़े, इतना तेरी ड्यूटी बनदी है यार। सवेरे अपना वो चौकीदारा नहीं कर ले, इतना तेरा मतलब पेट में रोटी हजम कोनी हो। क्यों, रोटी हजम होण नै के बात है? ये बहुआं पाछै घड़ी लिकड़न लागी, तो भुंडी लागण लागी थमने। तन्ने न्यू बेरा तेरे घर में साग के बन रहे है, बेरा सै इस बात का? क्यों? कोनी बेरा नै? बता दे के बन रहा है। वो बहू भीतर लाग रही है, तन्ने तो बेरा ए कोनी। अक के काम होण लग रहा है घर में। हाँ। दाल बना रखी सै। दाल बना रखी है? हाँ। कोनी बना रखी? मैं रात तक रोटी खा के आया हूँ और तू न्यू कह दाल बना रखी सै। बताइए। दाल की कह के गई थी उनने, अक दाल बना लियो। कह के गई थी? हाँ। तो बनाई क्यां तै कोनी? तो ये पूछूंगी मैं जाके ने। अच्छा। ना मन्ने के बेरा। ठीक। तन्ने बेरा हम तो ना, मन्ने क्यूकरे कोन झूलण द्यो। जा, भीतर नै हो ले, और टूक खा ले जाके, मन्ने बेरा है, भूखे पेट किसे राम का भजन होता। ठीक हो, आज तो कोई भी ना मिले जिसके गैल बात कर सकूं, अपना मन की बतला सकूं। अब तो सिर में भी दर्द हो गया इस बात तै मेरे। छोटली बहू काम कर दिया, इसने बोलो। चंपा ए, उरै आ। हाँ, माँ। उरै आ। आऊं। के कहवै थी माँ? के करण लाग रही थी? बर्तन रह रहे थे थोड़े, वे मांजूं थी। वो ममता मांज ले, वा के करै थी? माँ, वा भी काम लाग रही है, ऊपर कपड़े सुखावै थी, मैं सोच्या बर्तन पड़े हैं, मांज ल्यूं। वा तो इसे टोरा फोरी आले काम ही करया करै, तू लगी रह कर बर्तन भारी कर। माँ, दोनों ही करां हम तो काम मिलजुल के, इसमें टोरा फोरी आली कौन सी बात होगी, दोनों ही बराबर टोरा करां। हाँ, बेरा सै मन्ने, वो घणी स्याणी सै, उसकी बातां में ना आया कर तू घणी। स्याणी सै? तू के बात करण लाग रही है? ठीक करूँ सूं मैं तो बात तो, हैं? तेरे समझ में आवै जिद ने। तू न्यू सोच, जब भी करेगी ना, वो हल्का फुल्का काम ही करया करै सै। ए माँ, तू किसी किसी बात करण लागी, साफ साफ बोल नी, के कहना चाहवै तू? मैं न्यू कहना चाहूँ, बेरा ये हल्के फुल्के काम क्यों करै है? न्यू बोली, माँ, या के ल्याई थी इनके घर तै? किम्मे ये तो कोनी ल्याई। हैं? हैं? इनके घर के तो नागे बुच्चे सै, न्यू ये काढ दी घर तै। नागे तो धक्का दिया सै। नागे बुच्चे क्यों है? न्यू बात किस तरियां कह दी वा? मन्ने के बेरा किस तरियां कह दी, वो तो उसने पूछिए तू। इसी बात तो कोन कह सकै वा माँ। अच्छा, मैं के झूठ बोलूं थी बता? मन्ने के भूंडी लागै सै तू? जे या बात कही है उसने, तो गलत कही है। हाँ, तो गलत ए तो कही है, जिदे तो कहण लाग रही हूँ तने। घणी उसके आगे काम ना करया कर, न्यू सोचै छोटी सै, नौकर की ढाल राख इसने। ना माँ, नौकर तो क्यों हूँ मैं? ये जे तने या बात कही है, तो मैं उसने पूछूंगी। पूछ लिए, देख, मेरा नाम भी ना लिए। अर न्यू सोचै सै, छोटी सै ना, के होगी जो करे काम करी जागी। जिदे कहूँ तने, काम इतना ही करया कर, जितना सै माँ जा। तो इसका मतलब मेरा फायदा ठा रही है। तेरा कहने का मतलब न्यू सै। हाँ, फायदा ठा रही सै। और तू समझ ले इस बात ने। फिर काम करना बंद करना पड़ेगा मन्ने तो। काम इसा इसा करया कर, जमा भी बंद ना करिए। इसा इसा काम करया कर, हल्का फुल्का कर ले। अर घेर में तो जाइए ना गोबर का बड़ी, क्यों गोबर में खामखा ना हाथां ने खराब करै सै। मैं तो न्यू ए लाग रही हूँ फिर काम करना है। इसी बात है नी, तो इबे जाके पूछूं उसने, महारानी ने। ए, पूछ लिए फिर, मेरा नाम ना लियो खामखा ने। कोनी लेऊं माँ। फिर मेरा रोला करवाओगी मन्ने भी। उचाटी होगी मेरा या बात सुने पाछे। तो मन्ने मेरे घर के नागे तो होए जा, इस तरह की बात कहोगी तो कहिए सही उसने न्यू बात है। मेरे घर के नांगे ना मन्ने तू न्यू बता दे, कै साल हो गए तने आई ने, मन्ने कही सै कदे या बात तेरे ताई, सासू सूं मैं। या बात तो ठीक है, तने आज लग कोन कही, अर जे उसने कही है, जदे तने कही है मेरे आगे। मन्ने के सपने आवे थे। बस तू छोड़ माँ, मेरा उचाटी होगी बस। दे लड़िए मत ना। मैं बताऊंगी उसने। ताकि थोड़ा सिर में आराम सा, दिमाग फ्रेश हो गया। किन्ने बड़ रही है? क्या हो गया? ना, तने शर्म कोनी आई चुगली लांदे आने? पहले तो सासू सासू ही कहवै थी, बोली उसकी चुगली कर आई, उसकी। अरे, इब तने कसर छोड़ दी के? मेरे खातर माँ के कान भर दिए तने। मन्ने के कान भर दिए? ले, तने कही कोनी के, या के ले आई थी इसके घर के, तो इस तरह भूखे है, नहीं हुआ, के कहा तने? तेरा दिमाग खराब हो रहा सै के? किसके खातर कहूँ थी मैं? और कौन कहवे तने? तू रहन दे सूधी छिपकली, कोरे जिंदावर खागी। देख किस तरह आई मुंह पे पड़ावे। तेरी बुद्धि भ्रष्ट हो रही है के? मेरे कोई मुंह पे नू कोनी आई है कि या बात नू सै। तू रहन दे, तेरे तै तो ज्यादा धन ल्याई थी मैं, और इब भी मेरे माँ बाप तेरे तै ज्यादा देवैं मन्ने। ए के तेरे तै ज्यादा? तेरे माँ बाप न्यारे हैं कि मेरे माँ बाप न्यारे हैं? मैं न्यू कहूँ, तने के जरूरत थी, के कमी रह गई थी, मैं के काम कोन करूँ थी जो इतनी भड़का दी सासू ने? तू एक बात बता, जै मन्ने सासू भड़काणी होवै, उससे पहली तो मैं तेरे तै बड़ी थी, जै किमे मन में बात हो तो मैं तने सीधी टोक ल्यूं। अरे रहन दे, तने तो वो ए काम कर दिया माँ आला ए, चुगली चांटा आला। माँ ए! ना, इब के माँ ने बुलावे तू? माँ ते तो पूछ ले बुआ, धक्के ताती तावली हो रही है। ए, के सै? क्यों घर अंदर ठा रख्या दोनों ने? घर तो अधे उठेंगे। मन्ने कद कही थी, अक चंपा भूखे नंगे घरां की है, किमे कोन लेकर आंदी। कही थी तने, कही थी नी माँ। डट जा, कद कही थी मन्ने? तू कहवै थी ममता, मेरा नाम तो ऊं का हो रहा है, मेरा नाम ना लिया करो बीच में। ए माँ, ए खुद का तो घर बस लेण दे, इब लग तो लोगां के घर में डंडे बजवाए थे, कम तै कम हम दुराणी जिठाणी मिल कर रवां हां। म्हारी भी सुहाण कोनी के तेरे, यो किसे और का कोनी, तेरा खुद का घर सै। फेर तने कहना जरूरी था के? इब तने घर याद आण लाग्या, पहले तने गचल गचल कह दी। ए, मन्ने कोनी कही, कुकर समझाऊं? ना, माँ भी झूठी, मैं भी झूठी, तू देवी सच्ची है बस। ए, मैं तो कड़े कोनी कहंदी, तू एक बात बता, जित तने बेरा है, या पड़ोसियां के घर कोनी छोड़दी, हर किसे का जूत बजवाण ने तैयार खड़ी रहे, आड़े तो कड़े घाट घाल लेगी या। मने न्यू लागे तू जलन लागी मेरा ओढ़ण पैरण ते। दुखी हो रही। मैं क्यों जलूं थी रे? लागे तो इसा है मने, नी के जरूरत थी, दोनों भाण कट्ठी कर काम करया करदी। तो कट्ठी करण ने इब के और कोई करे है, इब भी कट्ठी ए करां हां। और बात आगी जलन की, के जलना होया? जिसा तू पहरे इसा ए मैं पहरूं हूँ। फिर तने कहना जरूरी था के? कहवा कोनी यार, या बात नहीं। अरे कोनी कह्या, समझ जा इस बात ने। और खुद के घर का नाश होवे है, इसका किमे कोनी बिगड़े। तू बता, बिना कही कोई बात कोन चाले। रहण दे माँ, तू बेरा है मने जिसी भली है। ए माँ। माँ, मेरी बात सुन ले, अड़ोसी पड़ोसी सारे कह्या करदे, तेरी सासू नू, तेरी सासू नू। मैं कदे तेरे स्यामी कोनी बोली। हैं? और आज तेरा म्हारे दुरानी जिठानी के सींग उलझवा दिए। मन्ने क्यों सींग उलझवा दिए? और किसकी की हिम्मत है, कोई बोल जे, मुंह में जबाड़ा काढ दियो 1 मिनट में। जे घर के बिजली गेरे है तो किसके रहा? मैं तो किते बिजली गेर दी? तन्ने गेरी सारी बिजली। के बात है? के बात होगी बेटा? बात क्या हुई थी बाबू? म्हामे घर में दुरानी जिठानी अपना मिल बांट के काम कर रहे हैं, सुथरी ढाल रहा। मेरी माँ का वा भी सुहाण कोनी। इसके कान भर दिए, बोले बडणी बहू नू बोली, बोले या तो भूखे नंगे का रखी, या तो नू सही, या मेरे गल में गल रही है, मैं कौन से कुआं में पड़ूं? फिर बाबू, जे कहे, जदे कहवा, माँ के गलत कहवे? ए, डट जा, मन्ने ही बेरा तेरी माँ किसी से। बता दे के बात से, क्यों खामखा जूत बजवाण लाग रही है? सुन्नी क्यों खड़ी ए, मेरी बात सुन ले भाई माँ, के तो मने साचली बता दे, अक तेरा के खोपड़ी में चाल रही है, के मने इसका खातर कही थी तेरा के नहीं। जब मन्ने इस घर तै बाहर ने पैर काढ दिया ने, तो या सोच लियो, सीख सीख खिंडदी हांडे, ज्यूकर बुहारी खिंडदी हांड्या करें। अरे भागवान, तने इसा के कर दिया? इन बहुआं मुंह में जबान कोनी थी रे, आज इतनी ताडन लाग रही है, मेरी भी शर्म कोनी करती। के कर दिया, बता तो दे मने। बाबू, शर्म शर्म में इतने दिन लिकड़ गए, कदे तो मने रोशनी ताई टोके, हैं, कदे सुदेश टोके, कदे कोई टोके, आज तेरी सासू नू कर दिया, आज तेरी सासू नू कर। चल भाई काकी, हम गलती मानां, चल भाई ताई, हम गलती मानां, पर या तो खुद के घर में आग लगानी कर ली। माँ, आज मैं साचली कहूँ हूँ, के तो मने बात बता दे के है, जे मने मेरे मामा का फोन कर दिया ने, और जे मने मनदीप बुला लिया, फिर नू ना कहिए, अक यो खड़दू घणा लंबा छिड़ गया, कई घरां में जाके पड़ेगा। ना बेटी, किसे ना बुलाइए। क्यों? किसे ना बुलाइए? अगले ने भी तो बेरा पटे, अक किसे खड्डे खोदे है तू। फिर तने कुकर कह दी माँ, बता दे सही सही बात जौन सी है। मैं तो न्यू सोचा करती, थम मने नू कहंदी, बाहर जाके चुगली करके आवा, नू करे है। बस मन्ने वे थारी बात भुंडी लाग्या करती। के? तन्ने जमा सुथरी कर दी, खुद का घर में नाश कर लिया तने। ए माँ, तने शर्म कोनी आई? हम कितनी अच्छी तरियां एक दी बाण बाण, न्यू भी कोन सोचा कोई भी ये बाण है कि दुरानी जिठानी है। ना, बाण है दुरानी जिठानी, इस बात का तन्ने कोनी बेरा जी, सारा डूंडा पट रहा है, या लोगां के ढूंढ पड़वांदी हांडे, तो या तेरे मेरे कान कोनी भर सकदी। ए बेबे, गलती होगी, मैं न्यू इसकी बातां में आगी, मने बेरा था माँ का है जिसी, खामखाई। गलती तो थारी कोनी, मेरी होगी। अरे पाछे मैं किमी कोनी कहूँ, बाहर भी जाऊंगी कोनी, और जाऊंगी तो किसे की किमी कहूंगी कोनी। ना, कहवे कोनी, मने या ढंग लागे सासू कोनी, तू चाला से, उमाला से। अरे तेरे घर उजाड़ लाग रही है। अरे मैं तेरी कही थी ना एक बात, अक ये बहू अपना लिया पाएगी ना, तो सैनी तेरे गैल मन्ने भी दुख कोनी। ये भी नहीं पता कौन सा को पड़ा गए। ना। बहू तो एक साल हो जाएगा ही मेरा, और आप कड़ जावांगे। ना, ना बाबू, क्या ना कुआं में पड़ना है, माँ तो है इसी। आगे तो माँ इसी बात ना करती कि घर में रोला मच जे। ना बेटी, घर घर में के, मैं तो किसी की बाहर की भी कोनी कहूँ पाछे। लोगां के है ना, 1 मिनट में सिर फूटण आले काम हो जे हैं। और तन्ने या बात मड़ी सी लाग है, अक हाँ, तू आली सुक्की लाई, अगले घर में जूत बाजे जाओ। किसे दिन किसे का कोई माणस मर गया ना, तेरे गल लाग के मरेगा वो। अक फलाने की बहू ने यो नाश करया था, जिद म्हारे घर में यो कांड होया है। अरे ये अच्छी बात कोनी, जो किसी के घर में इतनी उम्र खा रही है, बड़ा माणस घर ने संभाल्या करे, समझाया करे, पर तू तो खोण ने लाग रही है। आगी के तेरे समझ में? आगे तो नहीं करेगी इसे काम है। हाँ, आगे मैं किसे की किमी कहूँ ही कोनी, सुन लूंगी ना तो भी कोनी कहूँ। अरे कहण तो कौन नाटे है, अक्सर की बात ने तो कह दे, कोई कोनी मना करता, फिर बिना हक की कोनी करया करे है। ये बहू देख, तेरे दोनों गल में गली है, तेरे मुंह में जबान कोनी। क्यों? तू खोट में से, और खोटल माणस बोल्या कोनी करे है, ज्यूकर तो चुप खड़ी है आज, है ना? और आगे ऐसा काम ना करी, तो चुप रहना पड़े। कोई बात कोनी बाबू, ठीक से, ये तो तेरा ही पेटा भर गया होगा। हाँ, मेरा ही भर गया। ठीक है, कोई बात कोनी। न्यू करो, देख, यो राम जी और ढाल हो रहा है, अपना डांगरां संभालो और रोटी टुक्का करो, ऐसे तो अपना ही कर ली। तू कपड़े तार लिया। जा कर ले काम। तू कपड़े तार ल्या, मैं डांगरां ने बांध आऊं। अरे भाई, काम के देखण लाग रहे हो? सासू नहीं, साला से। कहने का मतलब यो है, अब कोई भी सासू हो, बहू घर में हो, तो सासू का हक बने है, अक बहुआं ने समझाए के। भाई, घर का जो बड़ा आदमी होवे ने, हाँ। वो चावे ने, तो पूरे कुणबे ने अच्छी तरिया समझा के मुट्ठी में रख सके। वो कह्या करे, अक बंधी बुहारी लाख की और खिंडगी तो वा राख की, और वो ए काम होया। अगर घर का बड़ा आदमी है, अगर वाह सही से काम करेगा, तो छोटे तो आपे आप बिखरदे हांडेंगे, और वो म्हारे घर में हो गया। तो किसे का घर ना बिखरे, इसे के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री श्याम।